तो संगवारी मन राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज जाना है उचबिट्ठी, अउ का करे जाना है तेला मैं आगे बताहा। तब तक मोर वीडियो में बने रहा, अउ कॉमेडी भी अभी आप मन ला कॉमेडी वीडियो भी मिलही। तब बने रहा, पूरा देखाव, लाइक कमेंट सब्सक्राइब ला पूरा भर देवा। तब तक के लिए बाय, मैं आत हूँ फ्रेश होके नहा के फिर आगे वीडियो बना। बड़े बड़े ब्लॉक बनी है अभी नदिया के पार में, पुल में। हाँ। एकर बाल साल देख लो तुमन, अभी पूरा कटाही मिशन में तगड़ा। तगड़ा एकदम। ऐसा निकलही। हाँ। अउ तें अगर वीडियो बनही, हाँ। हर एक ठो बात बता। हाँ। गाड़ी साड़ी धोवे ना अभी तक? हाँ, धोवाहा गाड़ी धोवाहा। पूरा? हाँ, पूरा धोवाहा गाड़ी ला। एक ठो बात बता। हाँ। ओती, एती तो मोबाइल ला धरे हे। हाँ। ओती तैं एकल्ला हो जाबे, कोन धरही? बबा ल धराहा। बबा जान? बबा ल धराहा, फोटो वाला खींचाहा, देखबे तो। चल ठीक है, तो मोर वीडियो कॉल आथे, तभे मैं अंदर है। त जय जोहार संगवारी हो, त हमन आ गे हन मिशन। मोर सपना के रानी कहाँ तैं तरस दिखा दे मोला। राजू हेयर डिजाइनर, त ओकर भाई बाल कटाया है, काबर के ओकर बबा नहीं आथे संग म, त हमन आए हन। त एती आ रे। आई। ए दे आ। हाँ। एती देख। त कैसे संगवारी हो, बाल कटही, अउ मैं बनाबे के बाल, जेन वाला बनाबो। पूरा मस्त कटही, तीर तीर कटवा है टुरा के। हाँ, टुरा के, टुरा बना देगा मोला। टुरा नहीं का भाई, ऐसे एती आता मोर बाबू बन जाता है। ले दे। हाँ। त अब देखत रहा तुमन, बाल कटही अंदर में, ओहू ल लेबो आराम से। एमिवे बनता है। हाँ, हाँ, मालूम है ना? सुन। अबे चल चल, तू तो एक मलमल का कपड़ा है, हाथों को खोल के देख जो तूने पकड़ा है, बातों को खोल तेरे जिस पे तू निकला है, तेरा भाई बहुत तान क्योंकि मैंने पकड़ा है, मेरे साथ मेरे हाथ में, तेरा साथ तेरे हाथ में और तेरे क्या में, तू बात मेरे बात में, तेरे बात में कोई बात नहीं, जब बात में आ बात में, तू आइटम के हाथ में, पड़ा हुआ बसा हुआ बड़े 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 नाक में, हाँ, वो सब जान दे, कुछ कौन में, तेरा बाप में, तू तेरा देख मेरा एकदम कड़ा। त संगवारी हो, अभी तैयार हो गए अउ निकलो बाबा दुनो, अउ चाचा भी जाथे संग म, त ओमन अलग-अलग जाथे, अलग-अलग रास्ता म। त आगे बतात हूँ वीडियो ला, अउ वीडियो में बने रहा, लाइक कमेंट सब्सक्राइब ला कर लहा, अउ नंदिया भी दिखाहा तुमन ला, दोस्त भी मिलही तुमन ला बताहा, अउ टाटा। बेटे, ओ बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह, शेर हो तुम तो, मौज कर दी। तो संगवारी हो, फाइनली वो गांव आ गए हैं जो मोर वीडियो में डालथा, छपोरा गांव, तोर से मिले रहे। तोर से मिले रहेंव गोरी छपोरा बाजार मा। ता आगे बने रहा वीडियो मा, अभी नंदिया आने वाला है, नंदिया बताहा तुमन ला। अउ मोर बाबा भी दुकान गए, दुकान में कुछ सामान। संगवारी हो, अभी डेम पहुंच गए, बाबा मोला देखाथे, गुस्सा कराथे कि तैं वीडियो सीडियो मत बना, अभी जल्दी चल कहाथे, लेट होथे कहाथे। अउ जल्दीबाजी में जात हन का देवा, अउ अभी तुमन ला बाबा बतात, बाबा मोला कैसे देखाथे। ओए दे बाबा मोला देखाथे, आना रे जल्दी, मोला जल्दी बच्चा खाना, एक ठो नीचे में कहाथे। तब जहाँ का देवा, वो दिल देख लेवा तुमन उतका ले। अब ए दे मोला पानी जाथे, मोला रोकथाम करथे। अब बड़े नंदिया संगवारी हो, तुमन ला का बताऊं मैं। मेरे डेम आ जा, फोटो सोटो खिंचा ला। संगवारी हो, फाइनली जो मैं जहाँ जाना चाहत रहे, वहाँ आ गए हैं। अउ कौन गाँव है, आप मन ला बतात हाँ। त मैं आए हूँ उचभिट्ठी, अउ उचभिट्ठी म मोर भाई रथे, हमर सगा रथे चंद्रा, जेकर नाम प्रीत चंद्रा है। अउ हमन के भी नया नया घर बनाथे, अभी शादी भी है। त आवा प्रीत चंद्रा के घर ले चलत हन हमन अंदर दी। हो, आवा ना। त हमर प्रीत भाई, एक जय जोहार कर दो। जय जोहार संगी हो। त हमर सगा के इंस्टा आईडी हवय प्रीत चंद्रा नाम से हे। किटकैट प्रीत है। हाँ, किटकैट प्रीत चंद्रा नाम से हे, ओला तुमन फॉलो कर ले रहिहा। अउ फोटो शूट करवाना रही भाई तो संपर्क करिहा। एकदम मस्त मस्त सगा के वाला यूट्यूब चैनल है, फॉलो करो हो, अउ का कहते सगा? लाइक करा, लाइक करो, कमेंट करा, अउ शेयर भी करा पूरा। तब मिला हम थोड़ा सा देर के लिए बाद में, अउ बताबो आगे ला। ਗੱਡੀ ਮੇਰੀ ਤੈਨੂੰ ਵੀ ਆਵਾਜ਼ ਮਾਰਦੀ, ਬਲੈਕ ਲੈਦਰ ਸੀਟਾਂ ਉੱਤੇ ਆ ਬਹਿ ਨੀ, ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਓਏ ਸੈਰ ਕਰਾਵਾਂਗਾ ਵੇ ਨੀ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੀ। ਕਹਿੰਦੀ ਗਰਮੀ ਵੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਸੀਨੇ। त हमर प्रीत भाई के काम चलत हे। प्रीत भाई एती देखा एक घा। त प्रीत भाई किट कैट प्रीत नाम से इंस्टा आईडी हे भाई, चेक करा, एकदम प्रोफेशनल, ये प्रोफेशनल फोटोग्राफी। अउ भाई काम ला देखा, अभी एकदम घर के काम चलत हे स्पेशल वाला। अउ ये जो बिल्डिंग देखा सामने मा भाई, एक रातों रात खड़ा करिस एला। अउ गाँव के मन पूरा मतलब शॉकिंग मा हे कि भाई हा फोटोग्राफर हे अउ घर ला कैसे खड़ा करके। अउ इनके बहुत बड़े भांटा बारी हे दे, बहुत बड़े, कई कले लगे हे पूरा हे। ये देख सकत तुमन, अब छोटे मोटे भाजी हे। त मिलत हन थोड़ा सा देर में। त संगवारी हो, थोड़ा सा काला हो गया, मुंह कान धो लेथन। देख तो पहले पुराना जमाना के बोरिंग, अउ एमा एक घंटा टेढ़े मन है, कतका पानी निकलथे। त मुंह कान धो लेथन, थोड़ा सा काला हो गया। ए दे, ऐसे करथे, ऐसे, ऐसे करथे। कैसे करथस रे? ऐसे करथे, ऐसे करे के बाद में ना। हो गया, चला, अब असना म गोरियाथे आदमी ह। त तुमन कहत होइहा कि का घर हे? त ए मोर बबा के भांची घर हट के उजबिट्ठी में हावय। त इहाँ मैं ह घरौंदा हो गया, समझा? अब मोर वीडियो बंद करा। तुमन कहूँ जाके कैसे मुंह कान धोला, फिर काला हो जात तुमन मोरे सही। बंद। माया देके, माया लेके, माया करके छोड़ दे हे, माया करके छोड़ दे हे। तोर दिल तो पत्थर होगे, मोर दिल तोड़ दे हे, मोर दिल तोड़ दे। तोला धोखा वाली। त संगवारी हो, अब फाइनली बतात मैं कहाँ आ रहे, मोर बुआ के बेटी ला उजबिट्ठी म हारे आ रहे। कोरबा के काजल, सरसीवा के साड़ी, बिलासपुर ले मंगाहूँ तोर कान के बाली। चांपा के चश्मा, जांजगीर के जींस, लैलूंगा ले मंगाहूँ। अउ वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर। अउ आगे कुछ नहीं बोला हूँ। अगर ऐसने वीडियो देखना चाहत हे तो कमेंट में बता दहा। अउ फिर कॉमेडी के तो बिहाइंड the scene मतलब मेकिंग वीडियो डालही, तब तक के लिए लाइक, कमेंट, शेयर करके रखे रहा अउ अगला वीडियो के इंतजार करा। बाय बाय। जय जोहार।